नमस्कार भाई लोग। तो गर्दा पर गर्दा गर्दा पर गर्दा। हाँ भाई लोग, हम बताएब कि भोजपुरी गायक गोलू गोल्ड के फिर से एगो गर्दा बवाल सॉन्ग आ रहल बड़ा भाई लोग। तो रउआ सब देखा तानी अपना भाई के यूट्यूब चैनल निखिल दीवाना ऑफिशियल यूट्यूब चैनल पे भाई लोग। तो रउआ सब ये वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करी, वीडियो को लाइक कमेंट जरूर करी भाई लोग। अब वीडियो पसंद आई तो वीडियो को पूरा देखी भाई लोग। हम ये वीडियो में बताए भोजपुरी के सुपरस्टार गायक गोलू गोल्ड जी के बारे में। तो हाँ भाई लोग, हम बताएब कि गोलू गोल्ड के एगो बहुत ही बढ़िया बवाल सॉन्ग आ रहल बड़ा, कमरिया दर्द से टूटता। ये गाना के गैले बानी गोलू गोल्ड जी, और ये गाना के म्यूजिक देले बानी भाई लोग आर्या शर्मा जी, और ये गाना के लिखले बानी बहुत ही बढ़िया महान राइटर अरुण बिहारी जी। तो हाँ भाई लोग, हम बताएब कि गोलू गोल्ड के जितना भी चाहे वाला बानी, फैंस बानी, जितना भी रउआ सब देखल चाहत बानी, तो गोलू गोल्ड जी के ज़्यादा से ज़्यादा फैंस बानी, वीडियो के शेयर करी, लाइक करी, कमेंट करी। और हम ई गाना में बताए भाई लोग कि गाना बहुत ही अच्छा तरीका से शूट कइल गइल बा और अच्छा तरीका से बनाइल गइल बा भाई लोग। और ये गाना कल सुबह यानी वीडियो सॉन्ग बा भाई लोग 29 अगस्त के 6:30 AM में मॉर्निंग में रिलीज कर दिया जाए SR के म्यूजिक भोजपुरी यूट्यूब चैनल पे। तो रउआ सब अगर ये गाना के सुनल चाहतानी, कल सुबह में ये वीडियो के देखल चाहतानी भाई लोग, तो हमारा चैनल के सब्सक्राइब कर ली, वीडियो के ज़्यादा से ज़्यादा अपना दोस्तों में शेयर कर दी भाई लोग। लाइक कमेंट एगो जरूर बनाता अपना भाई के प्यार खातिर, और ज़्यादा से ज़्यादा